मानव जन्मेमा आपणेन काई करणू लागच। हा। न समजतो तो आपणेन उपदेश करेवाळ महात्मा लोक ये जे कररेच। जो, हा। पोर्यागडेमा बापू सेवालाल महाराज, जेतालाल महाराज। हा। बापू सेवादास महाराज टिको दिनो जेतालाल महाराज। जसो, हा, राजघराणे माई बाबासाहेब नाईक साहेब। हा। आणि वनोली घराणे माई, हा, प्रेमदास आणि ज्योतिराम। शाबास। ये दिवे ताणे, हा, एक नाला रुंगळी कोनी रकाडे, नदी कोनी रकाडे, समुद्र बणा दिने। समुद्र बणा दिने। आज जे लोक उपदेश करेचे, भजन करी, हा, ते ये दी भाईरच भरोसे करेचे। वा, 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 वा। आणि ये जे उपदेश, हा, तयार किदे, आणि सारी जगेन जे वताय आपणे बंजारा समाजेमा, हा, असे महान कवी, वा, वा, असे महान पुरुष, शाबास, जन्मेन आणो बी कठीण छे। हा। भजन से काई बोल रे, बोले बदले काई छेनी। हा। भजन से काई बोलच। शाबास। पण वर उगम जे तयार किदे बंजारा समाजेमा, हा, ते दी भाई वेताण किदे। जेर नाम प्रेमदास आणि ज्योतिराम। शाबास। वो प्रेमेर सागर, हा, ई ज्योती म्हणजे दीपक। दीपक। ई अंधारेन हटायवाळो ईच। हा। आणि प्रेम सागर म्हणजे, हा, सेती प्रेमेमय कुर, हा, येरो अभ्यास देवाळो ऊर। ऊर। आणि ज्योत जे कच, हा, अग्नि ज्योत समजो, कुणसी ज्योत समजो, म्हणजे अंधारेन हटायवाळो, वजाळो करे, असो ज्योतिराम महाराज। एर नंतर मग भजन भजन तो काही आहे नाही, प्रथम बोलो करन कोचो, तर दी शब्द मग बोलतो। हा, बोला। पेलो भजो। ओ मा दुसरू लजमा। पेलो भजो। राव मा दुसरू। हा। ए दसमा न तपस्या दारे। तपस्या दारी रो नाम।